राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक ठाक हाँ भाई। सवेरे उठकर नहा धो ली थी, लेकर राम के नाम अर ल्या मैं शुरू कर दूँ अपने दिन के काम। मन्ने अपना दूध बाहर काढ़या अर मेरी बेटी जावै थी स्कूल में, आज प्रैक्टिकल थी। मन्ने फटाफट उसकी दो रोटी बनाई, एक रोटी तो खा गई भाई जल्दी जल्दी में, एक रोटी न्यूए छोड़ गई, बोले मम्मी जाऊँ मैं, लेट हो रही हूँ। मखा ठीक है अभी तो चली जा। एक रोटी न्यू मलाई लागी लुगी, न्यू छोड़ गई, दूध भी छोड़ गई भाई। जाए पाछे देख्या मन्ने तो यो दूध भी छोड़ गई। मखा मन्ने अर मेरा बेटा ने तो अपने गोदड़ियां की तह कर दी थी। ये देखो अपनी रजाई सेट करके, क्यों बखत तै उठ के उड़ जा लिया था ग्राउंड पे, और मैं भी उठ के जल्दी अपना काम लाग गई थी। इसका पापा थोड़ा लेट उठ के गया था, उसकी रजाई रह रही है, बेटी की रह रही है, मखा ल्या इनकी और ठा के धर दूँ, फिर अपना झाड़ू पोछा का करन लागूंगी। तो बीरवार था भाई, आज पोछा तो मन्ने मारना नहीं था, मन्ने झाड़ू काढ़ना था। मैं पहले सारा काम निपटा लूँ, बाद में झाड़ू काढ़ूंगी। बाहर का मौसम देखो कितना बढ़िया हो रहा है, सूरज कति टकाटक लिकड़ रहा है, अपने बढ़िया दर्शन दे रहे थे। और बाहर आदमी ठीक खेल रहे थे अपने हुक्का पा, हुक्का वाले बूढ़े बूढ़े भाई। इतनी देर में मेरा बेटा आ गया, बोले मम्मी भूख लाग रही है। मखा मन्ने भी लाग रही है, चल फटाफट खावांगे। मखा इसका पापा भी खा गया था और वो भी खा गया था भाई। ल्या मखा हम भी खा ल्या। तो हमने दोनों ने रोटी अपनी बनाई, एक एक कप दूध का गर्म करया और खाई ल्या। मैं दूध तो बाद में गर्म करके ले आऊँगी, मेरे बेटे ने दूध छान दिया था, दूध वाले अंकल आ लिए थे। मैं इतना मखा थोड़ी तुरपाई रह रही है, कदे मैं बखत लेना आ जा, मखा पहले तुरपाई का ही काम निमेट दूँ, प्रेस तो फिर बाद में भी हो जाए, जावांगे तो। मैं अपने दूध की डेगची बाहर ठा ल्या, ये दूध गर्म करया, इब लग तो ले मखा एक लकड़ी लुकड़ी तोड़ दूँ पहले, अब तो वो नहीं करी है, मोटी मोटी पड़ी है, उन पर तो थोड़े थोड़े पतली पतली कर लूँगी ना, ठीक बळ जाएंगी। तो मन्ने अपनी लकड़ी लुकड़ी तोड़ के ना और धर दिए थे भाई अपनी डेगची। उड़े बैठी बैठी एक आधा कुछ सोचे गई बात, और बात देखते देखते अपना दूध गर्म हो गया। अपना दूध लेकर भीतर आई, ओ छान का कहूँ, सॉरी, पतीला में घाल के धर दिया, डेगची मैंने मांज दी थी। ल्या मखा इब झाड़ू काढ़ दूँ, सारा काम बन गया है, बर्तन वर्तन और स्लेब वगैरह सारी साफ हो गई थी, जूते चप्पल मैंने ठा के धर दिए, झाड़ू भी काढ़ दिया था। ल्या मखा इब इन कपड़ियां का प्रेस और कर लूँ, एक पैंट तो घर की पड़ी थी भाई, बाकी ये सारे देने के थे। ल्या मखा करे लूँ लागी लुगी, और तो किमें करना नहीं। मन्ने फटाफट भाज भाज के प्रेस निपटाई, फिर मैंने बालां में हाथ मारा, ओहो मखा बाल पाए तो 2 दिन हो गए। ल्या मखा कंघी कर लूँ, और कंघी के कर लूँ, मखा ल्या तेल भी लगा लूँ। मैं लाया करूँ ऑनियन ऑयल भाई, बहुत बालां में फायदे करा है। तो मेरे बालां में कम से कम भी 1.5 महीना, 2 महीने हो गए मैंने लगांदे, तो बाल टूटने का कम 30% का फर्क पड़ा है, ज़्यादा तो मैं कहंदी नहीं बे। 30% का फर्क पड़ रहा है बालां में, थोड़ी लेंथ भी बढ़ी है भाई, कम से कम 4 आंगल लेंथ बढ़ी है मेरी, ये देख लो। ल्या मखा कंघी करके सुथरे हे बाल बा के एक बार चोटी कर लूँ, फिर सारा दिन न्यूए काम लागी रहूँगी। तो मन्ने अपने बालां की चोटी करी, बालां में कंघी करके ने, और फिर मखा ल्या रबड़ इसा डालूँ भी रात ने काढ़ना नहीं पड़ा। जब बालां ने खोल के सोऊँ तो बहुत भुंड चिड़े चिड़े वो हो जा है। तो मैं अपने सूटां वाली आ गई थी इतनी देर में, वह सूटां का पॉलीथीन लेके गई थी, इतनी आन में दूसरी आ ली, बोले ला मेरे सूट का इंटरलॉक कर दे। मखा ठीक है अभी तो, बोली घंटा क में ले जाऊंगी। ल्या मैं मखा उसका जांदे मन्ने अपना काढ़ा सूट और इंटरलॉक करण बैठ गई। इंटरलॉक की मशीन का भी कसूता काम है भाई, जे थोड़ी ऊंचे नीचे पे चढ़ जा तो तागा टूटण का डर रवे है, और कपड़ा इसे ढाल काट के दे जा लुगाई, आंगा बांगा चिंगा, वो सारी कटिंग एक सार मन्ने ही करनी पड़ा है, और न्यू न्यू हो जा तो कटण का भी डर। यो मखा सा पंगा है भाई, लेकिन धीरे धीरे ये तो अपना काम है भाई, करना ही पड़ा है। तो मन्ने बैठे बैठे गुनगुनाते हुए अपने काम लगी रही। इंटरलॉक का भी निमेड़ के मन्ने करके तह घाल दिया था पॉलीथीन में। ल्या मखा और तो के करना है अभी, देखो एक आधा काम और। तो दिन में भी मेरी बेटी का फ़ोन आ गया, बोले मम्मी मैं आज उड़े ते स्कूल में ते थोड़ा हा जल्दी आऊँगी। मखा क्यां में आओगी, बस तो कोनी आवे। बोले ना मैं थोड़ा जल्दी आ जाऊँगी। मखा तेरा पापा तो ना समारेगा और कुछ नहीं। तो बिना बताए या आ गई भाई सरकारी बस में। इसका पापा तो लाल पीला हो रहा था। मखा तू पिटण ते न्यूए न्यू बची है। बोले कोई बात नहीं मम्मी, तेरा नाम ले दूंगी। मखा मेरा क्यों लोगी? तो कसूते से काम करें भाई, बालक मानते ही नहीं। बोले ले मेरा हो गया ट्यूशन का टाइम, मैं जाऊँ हूँ। मखा ठीक है अभी तो ले मैं एक कप कॉफ़ी पी लूँ। मैंने इनती खाना पीना बना के दे दिया था दोनों बालकां ती। और मेरे बेटे की थी आज ट्रायल इंडोर स्टेडियम में। बोले मम्मी मैं थोड़ा लेट आऊँगा। मखा ठीक है अभी तो। दोनों बच्चे चले गए थे। और फिर बेटा तो न्यू बोला, मम्मी मैं तो इब थोड़ी ही देर में और जाऊँगा, या जावा है तो इसके गैल नहीं जांदा। मखा ठीक है अभी तो, इसने जा लेने दे पहले, तू फिर जाइए। मैंने अपनी कॉफ़ी भी पी ली, फिर मखा ल्या थोड़ी ठंड सी हो रही, जांदा जांदा घाम रह रहा भाई, थोड़ी बाहर बैठांगे। 3:30, 3:45 का टाइम था, बाहर बैठे बैठे निगाह पड़ गई मेरी सब्जियां पर। पहले तो माँ बेटा आराम ते बैठे रहे 5-10 मिनट, फिर दोनों का बाजण लग गया जूत भाई। मखा इब घणी हाण बैठना ठीक नहीं रहेगा, लड़के उठांगे आड़े ते। मखा के खावा है? बोले नमकीन। मखा थोड़ी खा लिया कर माड़ी ही, और के करेगा? बोले ना, नुए चला गया रहूँगा, वा देगी इसकी बेबे इसने। मखा कोई बात नहीं, भी तू भी समरेगा। मखा आज तेरा पापा बस ना। बाहर बैठे बैठे मेरी निगाह गई सब्जियां पर। ल्या मखा तीन चार फूल तो गोभी के हो रहे हैं, ये तोड़ लूँ, पालक तोड़ लूँ, और एक दो बैंगन लाग रहे हैं। मखा ये बड्डे होंगे ना तो ये सब्जी का पूरा काम साध देंगे। दो आलूआं में मिला के ना आज काट दूंगी। तो भीतर आई, सारा सामान काट ल्याई थी मैं पार्क में। तो पहले मैंने सोचे, मखा मशीन का सारा काम निपट गया, कोई काम नहीं रहा। मखा ल्या मशीन की ऑयलिंग करके बढ़िया सी सफाई करके ना और इसने धर दूंगी। मखा मशीन में थोड़ा ध्यान रखा तो बहुत सही ढाल चला भाई। मेरी मशीन कम से कम 45 साल पुरानी है और आज तक इस मशीन में कोई न्यू मशीन टेलर के, उसके मिस्त्री के लेके जाने की जरूरत नहीं पड़ी है। मन्नै आज लगे एकदम मनमान सारा ढाल के कपड़े सिल है, बस सुई सुई चेंज करने की दिक्कत है। हाँ भाई, किसे में 11 की चला, किसे में 14 की चला, किसे में 16 की। तो सारा काम करके ना, सारा जो अड़ंगा हा झड़्या था मन्नै वो सारा एक बार ले मखा झाड़ू काढ़ दूँ। मन्नै झाड़ू काढ़ा। इतनी देर में बीच में इसका पापा का फोन आ गया, बोला मेरा एक बार आधार कार्ड का फोटो खींच के भेज दिया आगे पाछे ते, मैं तन्नै भी टांग बीच में अड़ाणी है अड़ाणी। तो मन्नै उसका फोटो भेज दिया था। फिर मैं एक कमरा में झाड़ू रह लाई और काढ़ दूँ। मन्नै अपना झाड़ू झूड़ू का भी काम निपटा दिया था भाई, करके अलमारी बंद। अर ल्या मखा एक आधा काम और टोऊँ चुटक मुटक सा। देख्या तो उसमें आज ल्या मखा सब्जी तो और भी काट दूँ भीतर, तो गाजर और आलू और काट दूँ। मैं पालक पुलक तो मैं बाहर ही काट ल्याई थी, पालक भी, बैंगन भी, गोभी भी। फिर मन्नै अपना छोंक छांक काट दिया। मैं घूमण जावांगे तो आके पटक दे ही सब्जी बन जाएगी, मैं फिर टाइम नहीं लगेगा, चाहे थोड़ी लेट भी आ जावां 5-7 मिनट। तो मन्नै सारी सब्जी काट के धो के नर धर दी थी भाई। ये देख लो, सिंक विंक अपना सारा साफ करके बर्तन मांज दिए थे। और ये देखो, लस्सी के जग धरे हैं, या आध म छोड़ गई थी मेरी बेटी, ल्या मखा इसने खिंडाऊँ, या कोई काम नहीं आंदी है। तो उससे पहले फिर मन्नै सोचा करके यो काम, खाली एक कप थोड़ा गर्म पानी का पी लूँ। मन्नै पानी घाल के ना करया गर्म और पिया यो, पी के ना मैं इतनी देर में मेरी बेटी आली, बोले, "मम्मी चलोगे घूमण?" मखा, "चलूँगी बे जरूर।" मखा, तो मन्नै काम बखते निपटा रख्या है। बोला, "चलो भी तो जल्दी।" न्यू बोली, "मन्नै भी भूख लग रही है।" मैं, "तू भी खा ले।" बोली, "मैं तो खीरा खाऊंगी और अमरूद खाऊंगी।" मैं, "एक चीज़ खा ले।" बोली, "ठीक है, खीरा खा लूँ, अमरूद आके खा लूँगी।" मैं, "तेरी मर्जी है।" तो इसने अपना सामान काढ़ लिया। मैं, "चल तू जांदी जांदी खा लिए," और मन्नै अपना पानी पी लिया। तो दोनों माँ बेटी अपना ग्राउंड पर आ गए थे। पहले तो मन्नै 5-7 मिनट थोड़ा हाथ घूम घाम के कई चक्कर काटे भाई, फटाफट फटाफट स्पीड में। उसके बाद फिर 10-15 मिनट मन्नै योगा करी, ऊपर नीचे देख्या तो पूरी रौनक होण लागी। तो क्यों ठंड कम होगी, बच्चे बच्चे सारे बाहर लिकड़ आवां, ओड़ पे लेडीज भी घूमण लागी। नहीं सर्दियां में तो 4 बजे सब गुदड़िया में होंदे, काम होंदा तो ठीक है, नहीं, नहीं सी। और बादल जमा सही कसूते छा रहे थे भाई। हाँ, घूम घाम के करके योगा हम आ गए थे घरां, हाथ पैर धो के पहले तो मन्नै लाई जोत बत्ती। सब्जी मैं आज काट के जा रही थी तो मन्नै अपना तड़का चढ़ा लिया, ल्या मखा ला के बढ़िया हाथ तड़का और सब्जी चढ़ा दूँ। मन्नै अपना छोंक चढ़ा दिया था। और इतना मखा ल्या आटा और घाल दूँ, नीचे तै घी घ्या काढ़ लूँ कुल्ली में, दो चार काम और करे। ये देखो प्याज के नीचे मन्नै बहुत सारा धनिया काट रखा है और इतनी बढ़िया खुशबू जो मन्नै दिमाग में चढ़न लाग रही थी, आपे आप जो इसा तो जी कर रहा था जो कच्चा ही खा लूँ। चल मैं सब्जी का छोंक तो लाग गया था और आटा और गूंद दूँ। ये देखो सब्जी का कलर, दो चार हरे पत्ते पड़ जाए, पालक पुलक के, धनिया, मेथी, पुदीना वगैरह, तो भाई सब्जी के में जमा रंगत न्यारी आ जा है। ये देख लो, और नया कढ़ाया है अपना, कर दिया ल्या मखा मुहूर्त। इसमें सब्जी का भी मीठा तो बन दिया, इसमें चावल चूवल तो इसमें नमकीन सब्जी बण्या करेगी। तो यो काम करके आटा गूंद के हम आ गए थे कमरा में। मखा भाई खाण आला तो कोई आया नहीं, आपां भी नहीं खांदे इब्बे। बोले, "मम्मी आ लेण दो, उन्हें भी फिर खावांगे।" ठीक है, आधा पौना घंटा मैं अपना फोन में काम लागी रही, मेरी बेटी अपना काम करे गई। तो इतना बैठे रहने बोली, "मम्मी, स्किन खराब होगी।" मखा ल्या बताऊंगी तन्नै भी। मुंह पे मुल्तानी लगाई, और मुल्तानी भी मलाई में भे के जब लगाई भाई उसने, मखा आधा पौना घंटा लगाए रहो, फिर मुंह ने धो लिए। स्किन केयर करना भी जरूरी होवे है। एक या बढ़ती ही उम्र है, बच्चा का थोड़े बहुत वाए बात है, पिंपल लिकड़न तो हटते नहीं, और बच्चा ने फिर वाए बात है, उलकत हो जा भाई इस चीज़ की। इतनी देर में मेरा बेटा भी आ लिया था और इसके पापा भी आ लिए थे भाई, दोनों ल्या मखा इब खाना बनावांगे। ये कॉफ़ी के पाउच लिया था, इनका टेस्ट बहुत बढ़िया लगा है भाई, मन्नै मंगवाई ही। मखा चलो बढ़िया है यो भी। देख्या तो एक पैकेट और गज्जक का ल्या रहा। मखा ल्या तो यो सामान तो बाद में जचाऊंगी, पहले थोड़ी सब्जी निवाई कर लूँ। ऊँ तो गर्मी है, मखा फिर भी तम घी घ्या लाओगे तो थोड़ा बढ़िया ढंग तै आ जाएगा। और वो दूध गर्म करना धर दिया था, तो खा पी के सारे मांज के बर्तन मैं आ गई थी अपना बेड पर। बच्चे अपना अपना ठिकाना लाग लिए थे। तो आज के व्लॉग में इतना ही। सब्सक्राइब कर दियो भाई, म्हारी तरफ तै राम राम।